नाज़रीन, सिंध जी सकाफ़ती रांदि कोॾी कोॾी अॼु बि वॾे शौक़ सां खेॾी वेंदी आहे। खिपरो में मीरपुर ख़ास ऐं सैयद बुखारी क्लब विच में थियल रांदि बि ॾिसण वटां हुई। रिपोर्ट करे रहियो आहे खिपरो मां असद शाह। जिते सिंध जी हज़ारे साल क़दीमी सकाफ़त धरती धणी अॼु बि उजागर रखियो अचनि, उते सिंध जूं सकाफ़ती ऐं पहलवानी रांदियूं मल्ह बेलाड़ो ऐं कोॾी कोॾी बि वॾे शौक़ सां खेॾियूं वञनि थियूं। खिपरो में मीरपुर ख़ास ऐं सैयद बुखारी क्लब विच में थियल कोॾी कोॾी रांदि बि ॾिसण वटां हुई, जिते केतिरनि ई पहलवान रांदीगरनि हिक ॿिए खे ललकारे ताक़त ऐं जवानी जा अहिड़ा त जोहर ॾेखारिया जो असुल होकिरिया थी विया। हिन रांदि में ताक़त सां गॾोगॾु केतिरा ई गुर खपनि था, जेके सीनियर रांदीगर हिन रीति ॿुधाइनि था। हिकिड़ी ताक़त बि खपे थी, पर अंग हलंदा आहिनि, हिन में अंग हलंदा आहिनि, चंपी हलंदी आहे, हिन में जाठो हलंदो आहे, हिन में बाह में झलबो आहे, टंग पकड़बी आहे, हिन में कैंची हणबी आहे, हिन में जेके मुख़्तलिफ़ अंग आहिनि उहे अंग जो जेको इस्तेमालु हूंदो उहो रांदीगर सुठो हूंदो आहे। ताक़त त पहिरियों नंबर ज़रूरु आहे, हिन में जेको सिहत हुजणु खपे, ताक़त हुजणु खपे। कोॾी कोॾी रांदि में नवाण आणे हाणे कबड्डी रांदि बि चयो वेंदो आहे। पहिरीं चवंदा कोॾी कोॾी जेका साह ते कई वेंदी, हाणे हिन रांदि खे चवंदा आहिनि कबड्डी। ॻाल्हि साॻी आहे। पोइ कोॾी कोॾी जो रवाजु निकिरी वियो, जेको ज़बानी कोॾी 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 करे वेंदा ख़तमु थियो। हाणे सेकंड ते 20 सेकंड वञण जा रांदीगर पाण टकरनि था त हुनखे 40 सेकंड मिलनि था। त असां इन लाइ करे त इंजॉय थिए हिन रांदि खे, हीअ रांदि खे उजागर थिए, त हीअ रांदि इलाही तमामु पोइ हली वई आहे। उन करे असां मेलाको करे रांदि कराए ऐं शौक़ु वधाया। सकाफ़ती रांदि कोॾी कोॾी में ॿियनि रांदियुनि जीअं रुगो अकुल ऐं दिमाग़ न, पर ताक़त जी बि ख़बर पइजे थी त मुड़ुसु केतिरे पाणीअ में आहे। पहलवानी सैयदना शेर ख़ुदा रज़ी अल्लाह ताला तरफ़ मनसूब आहे, त हिन जाइ ते मैदान में लहण खां पोइ कच्चे ऐं पके जी ख़बर पए थी, ताक़तवर ऐं कमज़ोर जी ख़बर पए थी। तमामु बहितरीन क़िस्म जी इहा सकाफ़त आहे। सिंध जी सकाफ़त माशाअल्लाह पहलवानी वारी रांदि आहे। स्पोर्ट्स खाते जे बेध्यानी सबबु ॿियनि रांदियुनि जे भेट में हीअ रांदि एतिरी उजागर नाहे थी सघी, जंहिं करे रांदीगरनि में मायूसी छाइल आहे। साईं सखर में रही आहियां, लाड़काने में रही आहियां, नवाशा में रही आहियां, हैदराबाद कराची तक रही आहियां, मेरे को खिपरो में रही आहियां, उमरकोट में रही, सभु नंढा वॾा शहर रही आहियां। कोन्हे सपोर्ट, गवर्नमेंट साथ कोन थी ॾे। हाँ, गवर्नमेंट साथ कोन थी ॾे, जा हीअ रांदीगर सिंधी सकाफ़त रांदि आहे, हिन खे कुझु गवर्नमेंट साथ ॾींदी त रांदि मथे हलंदी। पोइ चकर असां 14 अगस्त ते रांदि खटी ऐं हू वरी पलांद आया ऐं पलांद अलहमदिल्ला हले पोइ ॾिसूं हिकिड़ो टीम त खटे। साम्हूं मीरपुर जी टीम आहे। इंतिज़ामिया पाण को बि असांखे ताउन कोन्हे। ॿिन्ही टीमुनि विच में सख़्तु मुक़ाबले बैदि खिपरो सैयद बुखारी टीम सोभ माणे ख़ूब दाद हासिलु कयो। कैमरामैन अज़ीज़ हालेपोटो सां गॾु असद शाह, आवाज़ न्यूज़ खिपरो।